तो जय छठी मैया। तो देख लो भाई लोग, हमने फिर एक बार सन नेक्स्ट वीडियो में तार लोग देखल सजावट के बारे में कि यहाँ के सजावट कैसन पावे। अब ये वीडियो में तार लोग दिखावता है कि आखिर घाट पर भीड़ कितना लगेला, कितना जनसंख्या में यहाँ लोग चौपेला। एगो मात्र छोटा सा गांव बा जौन की रूपन छाप के नाम से मशहूर बा, बरौली प्रखंड में ही पड़ेला। एक जिला जौन है गोपालगंज हवे। तो ये घाट पर चलो लोग कितना ज्यादा भीड़ लगल पावे, ये हमने भीड़ दिखावता है तार लोग के। चलिए चलिए यही घाट पे हमारे भाई बने जौन की यहाँ से हमारा बहुत अच्छा खासा जान पहचान बा, हमारे दोस्त कहीं मित्र कहीं तो यहाँ बैठा करनी हो तो बढ़िया से तनी एगो इहो को डाल दी वही में। चलो आराम से हाथ ऊपर चलिए हमने छठी में के हमने अच्छा चीज होता मिशन। छठी मैया वो लोग देखते नहीं लो, ये जोन छठी मैया है शिव शक्ति नवजुग दल के छठी मैया है जोन ये पंडाल बा काफी भीड़ लागल बा और बहुत ज्यादा से ज्यादा यहाँ भीड़ लागल बा। अभी कुछ लोग आई और ये लोग के हम दूसरे पंडाल के दिखाओ तनी। अभी एक घाट पर अनगिनत पंडाल बा, हई पंडाल हमने दूसरा का पंडाल दिखाओ तनी सन। हई जोन पंडाल देखा तनी तीसरा का पंडाल हवे। हई जोन पंडाल देखा तनी तीसरा का पंडाल हो। ये पंडाल में बहुत काफी भीड़ लागल बा। कितना लोग अभी नहीं आयल, धीरे धीरे लोग आवता। यहाँ बैठे के जगह ना रहा, कितना आदमी खड़ा रहेला। हैरो वालों जोन देखा तनी लो, ये चौथ का पंडाल हो। आई पंडाल में तनी थोड़ा भीड़ कम बा, कैसे कि जितना तिवई लोग बानी लोग वहाँ लोग बनी लोग घाट पर गंगा के किनारे। पंडाल के बीचों बीच के नजारा हवे, बहुत काफी भीड़ लगल बा। ये दुकान उकान बानी ऐसे ज्यादा भीड़ लगल बा। हई जोन पंडाल देखा तनी पांचवा पंडाल हवे जोन की बहुत काफी भीड़ है पंडाल में लागल। बहुत ज्यादा यहाँ जोन छठी मैया के भक्त मानी लोग वहाँ लोग आयल बनी लोग नजदीक से दिखाई। हई जोन देखा तनी छौवा पंडाल है। ये पंडाल में जोन बाकी आदमी बहुत ज्यादा लोग हवे, में लड़का फैका बहुत ज्यादा बड़ा सन। हई जोन पंडाल देखा तनी 7वां नंबर पंडाल है, लेकिन एक घाट के सबसे खूबसूरत पंडाल ये हमने के लागत है। बहुत ही खूबसूरत फूल से सजावल गइल बा पंडाल के। आयु में बहुत ही काफी भीड़ लगल बा। चलिए हमने नजदीक से दिखाओ तनी सब भक्त लोग। देखिए यहाँ बाजा के भी व्यवस्था बावे जो यदि में भइल होई। देखिए एगो छठी मैया का भक्त बानी जोन की घर से यहाँ तक ले यही को गायल बनी, नीचे ही सूत गायल बनी माटी पर कहीं ना कहीं कोनो भगवती कइले होके बस। तो देखी लो भाई लोग, 7वां नंबर पंडाल है। ये थोड़ा सा छठी मैया के लगे आदमी नहीं के, ऐसे कि जितना इनमें के तिवई लोग बानी लोग गोल बन थोड़ा औरत देवे खातिर गंगा के किनारे कुछ देर हई जोन देखा तनी ये 8वां नंबर पंडाल है। पंडाल में काफी भीड़ लग गई बाबे, कैसे लोग जोन बाबे पहुंच चुकल बा छठी मैया के लगे।
तो हर वो लोग देखा नहीं जौन की 9वां नंबर पंडाल बावे, ये पंडाल में भी बहुत काफी भीड़ लगल बा। यहाँ भी बहुत काफी जनसंख्या में देखा नहीं कि छठी मैया के ऊपर जौन बाकी वस्त्र चढ़ावल गइल बावे, बहुत ही अच्छा लगा था। तो देखी भाई लोग हमनी के फाइनली चौक चुकल बा सब गंगा के किनारे, एगो सीढ़ी बा जी हमने खड़ा होके और वो लोग घाट के नजारा दिखावत हैं। कितना बढ़िया नजारा भाई जी घाट के, एगो भाई यही में हाय बैक और तरफ कितना बढ़िया खूबसूरत नजारा बा। बीच में एगो नाव भी चलता जौन की ए पार से ओ पार के साधन बा। हेने के नजारा भी देख सकता नहीं कितना खूबसूरत नजारा बा। देखिए एगो यही में हंस महाराज बानी, इहो के एकदम मस्ती में बानी जौन की माहौल देख के। हईरे वालों देखा तनी लोग 10वां नंबर पंडाल है जौन की एहू काफी भीड़ लगल बा। ये भक्त लोग के थोड़ा सा कष्ट नहीं के काहे से जौन पासे में जौन सीढ़ी बा जौन की रख देवे बहुत ही करीबी बा पंडाल के। देखिए कितना भीड़ लगल बा, काफी जनसंख्या में भीड़ लगल बा। हमारे भक्त लोग बहुत ज्यादा आइल बन लोग। और सामने जो लोग हवे रूपनछा पंचायत के शिव मंदिर हवे। तो अब हमनी के जला ना करम सब, अब हमनी के काम से इतने कि अगर वो लोग वीडियो अच्छा लागल तो एगो वीडियो को लाइक करम लो, आ तनी कमेंट में जरूर जय छठी मैया लिखम लो, आ जय सूर्य भगवान भी लिखम लो। आ ओकरा बाद हमनी के ज्यादा ना करम सब, ये वीडियो ज्यादा शेयर करम लो। आ ये जौन भीड़ बा तनी भीड़ के बारे में हमनी के बताएम लो। ओकरा बाद जय छठी मैया, जय सूर्य भगवान, जय हिंद, जय भारत।